મિત્રો જ્ઞાન કુંજ યુટ્યુબ ચેનલમાં આપ સૌ મિત્રોનું સ્વાગત છે મિત્રો આજના વિડીયોમાં જોઈશું ધોરણ દસ દ્વિતીય વાર્ષિક પરીક્ષા વિષય હિન્દી જાન્યુઆરી બે હજાર પચીસ વીસ એક બે હજાર પચીસના રોજ લેવાયેલ પેપર કુલ ગુણ એસી ગુણનું પેપર છે એનો આજે આપણે સંપૂર્ણ સોલ્યુશન કરીશું વિડીયોને અંત સુધી જોવા વિનંતી છે વિભાગ એ ગદ્ય વિભાગ છે पहला प्रश्न है किसने अपने हिस्से की पुड़िया काकी के लिए बचा कर रखी थी एम जवाब आवश्यक लाडली बीजो प्रश्न मालती की आवाज सुनकर बिंदु की चाल में तेजी आ गई तीजो प्रश्न सदानंद के कहने पर साधीराम ने पत्रिकाओं के चित्रों का क्या किया मित्रों जवाब आल्बम बनवाया सही विकल्प चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए टेलको कंपनी के विज्ञापन में लिखा था कि महिला उम्मीदवार आवेदन न भेजे लो टेलको जवाब से पांचवी खाली गया है रामप्रसाद बिस्मिल के गुरु का नाम श्री सोमदेव रामदेव नहीं सोमदेव था परमाणु में खाली गया नहीं होता तो अणु मस्त जवाब आप अणु है एना पीछे निम्नलिखित वाक्यों में से सही वाक्यांश चुनकर पूरा वाक्य फिर से लिखिए हरि हरिण सावक को पाना कालिदास के लिए संवेदना का प्रश्न था ईसाई पादरी के अनुसार हम लोग अपने काम में गर्व नहीं लेते लेतेम भेजने के लिए कलकत्ते के मारवाड़ी सेठ ने लिखा था दस प्रश्न के एक एक वाक्य में उत्तर लिखिए एक नई शुरुआत में दोनों वैज्ञानिकों के नाम दीजिए तो जब उसे प्रोफेसर रामेश और प्रोफेसर माधव जीवन की समस्या को किसने ठीक समझा था तो प्राचीन ने जीवन की समस्या को ठीक समझा था दंतुल कौन था वह मल्लिका के कर कैसे पहुंचा यूनिट छोड़ को परंपरागत रानी क्यों कहा गया यूनिट बीस मब आप ग लखवा चार पांच में जवाब आप चोरी का पता लगा लग जाने पर नंद ने बिंदु के साथ नंदन ने बिंदु के साथ कैसा व्यवहार किया यूनिट युनिट में जवाब आप सुधामूर्ति महिलाओं के लिए किस प्रकार प्रेरणा मूर्ति यूनिट आठ मब आप निम्नलिखित कथनों का आसन आशय स्पष्ट कीजिए बुढ़ावा बहुधा बचपन का पुनःगमन हुआ करता है यूनिट बे मब आप धन सुख का जादूगर भी है और शांति का डकेत भी यूनिट बीस आवाब आप पद्य विभाग है काव्य काव्य ना बता प्रश्न जी गीता का गान किसने किया था श्री कृष्ण पंद्रह प्रश्न से यह जवाब से सोल शिकारी का बाण कैसा था एम जवाब से विष बुजा सबकी नजर बचाकर कर खरहा कहा रहता था खरा ये सस्तु सत्तर मो प्रश्न है यह जवाब है जाड़ी, जाड़ी में जाड़ी दा, में अठार सही विकल्प चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए रेदास प्रभु को स्वामी मानकर खुद को दास मानते हैं उगनीस भारत का भाग हिमालय है, राम का उपना दिनकर है। एक विश, एक विश आज कल के साधु के सामने कोई तर्क करने आए तो वे अपनी पोल खुल न जाए इसीलिए मौन रहेंगे मीरा ने अपने सदगुरु की कृपा से राम रतन धन पाया अमीर खुसरो की पहल पहले में अनार दाना न था कवि ने नावों की नगरी किसे कहा नावों की नगरी कश्मीर को कहा है जन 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 के हृदय में कौन सी नदी बसी है गंगा यमुना हम नवयुग के अग्रदूत कैसे बन सकते हैं यूनिट पंद्रह नींद लोगे? सूखे पेड़ पर तोते को देख इंद्र को क्यों आश्चर्य हुए यूनिट उद्राणु मित्रों जवाबे <coughs> ભારત દેશ વિશ્વ શાંતિ દૂત કયો કહાતા હોય આનો જવાબ મિત્રો યુનિટ સાતમાં આપેલો છે કે કો કહાની રૂપે લેખી યુનિટ નવ ની અંદર સદગુરુ ભાવસાગર તરિયા યુનિટ પાંચમાં આનો જવાબ આપેલો છે અઠ્યાવી જબ ભી ભૂકસે લડને કોઈ ખડા હો જતા એ સુંદર દીકરી યુનિટ ત્રેવીસમાં આનો જવાબ આપેલો છે વ્યાકરણ ભાગ છે સી લાતો કે દેવ बातों से नहीं मानते हम तो भूत आवे लातों के भूत बातों से नहीं मानते बुरे लोगों के साथ बुरा व्यवहार करने से ही सही नतीजा निकलता है ना जब ये तप करने के लिए वन तीसमु तपो वन के आवश्य संधि को छोड़िए संधि छोड़वानी चाहिए कत इसमें सर्वोच्च सर्वोत्तम उच्च निम्नलिखित संधि को जोड़िए सदावत्ता ये तो सदैव आवश्य तेतीस ठंडी आंबना दुखी होना નિમ્નલિખિત શબ્દો કે વિરોધી શબ્દ લીખીએ પ્રતિકૂલ તો અનુકૂળ આવશે કોમલ કઠોર આવશે છત્રી જલદી સાગર અને સાડત્રીસ સમીપ તો ભાવાચર સંઘના કાંપના કંપન પ્રસન્ન પ્રસન્નતા નિમ્નલિખિત શબ્દો કે વિશેષણ લીખીએ સંસાર સાંસારિક બર્ફ તો બર્ફી લાવશે અહીં નિમનલખિત શબ્દોની કર્તૃવાચક સંજ્ઞા લખીય ધર્મનારમિક ઉપદેશ ઉપદેશક समास કો પહસાનીય નિરામરતન કર્મધારય નારાજ કવિ તત્પુરુષાઉષે દૂરદર્શન વિભાગ ડી લેખન વિભાગ છે એમાં દૂરદર્શન વિશે વાક્યો લખવાનો છે ઈમેલ વિષય અથવા ઈમેલ વિષય એમાં પરિચિત આપેલું છે એના નીચે પ્રશ્નો છે એના જવાબો લખવાના છે પ્રભુની સર્વ ઉત્તમ રચના કોણ છે તો પ્રભુની સર્વ ઉત્તમ રચના માનવે અહીંયા જવાબ ટિક કરેલો છે પછી કોન કોનસી બાતે જીવજંતુ તથા પ્રાણી પ્રાણધારીઓ મે સમાન હે તો પ્રાણધારીઓ મે સોના ખાના પીના બચ્ચે પેદા કરના आदि અધિકારી બાતે સમાન હે જીવજંતુ એવમ પ્રાણધારીઓ મે ઓ કી રીતે મિત્રો અહીંયા જવાબો બધા ટિક કરેલા છે યોગ સે નિરોગ એવું પણ આપણે એને ટાઇટલ આપી શકીએ પછી જે પત્ર પછી કહાની છે અને નિબંધ છે તો મિત્રો આશા રાખું છું કે તમને આ હિન્દી પેપરનું સોલ્યુશન જે કર્યું છે એ ગમ્યું હશે વિડીયો ગમ્યો હશે વિડીયો ગમ્યો તો લાઈક શેર અને સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા નહીં જો તમે આ ચેનલ પર નવા હોવ તો તમારા મિત્રો જે ધોરણ દસમાં ભણી રહ્યા છે એમને डियो शेर करज नवा वीडियो में नवा पेपर सोल्यूशन साथ मित्रों